जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? तो संगवारी हो, मैं जगन फिर से स्वागत करत हूँ आप मन के। तो संगवारी हो, आज मैं आए रहे टिकरा साइड घूमे बर। देख सकत हो, अभी फिलहाल यहाँ कुछ नहीं लगे हे, बाहर में दिखत हे, वो आगे में दिखत हे, वो भुट्टा उट्टा लगे हे संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो, ये दे आज हमर दोस्त गाड़ी लेके आए हे। वो बगल में मोर पड़ोसी मन वो गाड़ी लेके आए हे, काबर के वो खेत उत बनवाही संगवारी हो टिकरा ला। तो चलो आप मन ला दिखात हूँ। एक ट्रैक्टर हवे मस्त में, मतलब समतल उमतल करे के आगू में डोजर दे हवे संगवारी हो। देख सकत हो, मीटिंग जमाए हे मोर पप्पा जी, मोर बाप जी मन। तो संगवारी हो, चलो हमर साथ वीडियो में बने रहो, आप मन ला दिखाबो कि कैसे काम करही तेला। फिलहाल महू नहीं देखे हो, मतलब ये डोजर वाला ट्रैक्टर तो पहली बार देखत हो। मतलब समतल उमतल करे ले बहुत बढ़िया हे कथे, अउ खेत उत बनाए बर भी जाथे एमन दूसर के ला। तो आप मन भी अगर बनवाना चाहत हो तो ये स्क्रीन में जो नंबर दिखत हे ना, ओमे कॉल कर लिहो, संपर्क कर लिहो, जहाँ भी बोलो वहाँ चल दिही। तो चलो आप मन ला दिखाबो अभी काम करही तेला। देख सकत हो अभी बनात हे, मैकेनिक मिस्त्री गिरी करत हे मन। ये हे संगवारी हो ट्रैक्टर के नज़ारा, देखो। मोर दोस्त से मिलात हूँ संगवारी हो, देख सकत हो, ये देख चढ़ गए हे अभी ट्रैक्टर में। तोर नाम बता दे गा, तोर नाम बता। हाँ, एकर नाम हवे विजय, अउ एकर गांव के नाम हवे नवा गांव। तो संगवारी हो, आप मन ला पहले बताए रहेन कि वो स्क्रीन में नंबर दिखत हे, तेमा भी कॉल कर सकत हो, और डायरेक्ट एकर गांव भी जा सकत हो, नवा गांव। तो चलो संगवारी हो, अभी एकर गाड़ी चालू होने वाला है, ये हो गए चालू। तो संगवारी हो, चलो आप मन ला दिखाथन हमन कैसे काम चलथे, तेला बने रहो हमर साथ वीडियो में।